सोनम। हाँ। पापा ह बोलत रहिस हे। का? कि जम्मू कश्मीर के टिकट कटवा हंव कहिके। हाँ, तो वहीं घूमे जाबो हमन, हाँ। तो वहाँ नहीं जाना हमन घूमे जम्मू कश्मीर। काबर? शिमला जाबो। शिमला? तो जम्मू कश्मीर में का हे? पहलगाम हमला होए हे, तो नहीं जाना वहाँ जम्मू कश्मीर में। बेटा राजा, कहाँ जाए के प्लानिंग होवत? बाबूजी, मैं कहत हंव बाबूजी, तो जम्मू कश्मीर जाए के प्लानिंग रहिस हे, तो वहाँ पहलगाम में हमला होए हे, वही सेती ना हमन शिमला जाबो बोलत हन। अच्छा। त तोर बहू ह टिकट कटवा डाले हंव बोलत हे। तो हमन ह शिमला बर निकलबो बोलत हन अभी तुरंत। ठीक हे, एकाक हफ्ता में घूम के आ जाहू। ठीक हे बाबूजी, चलो तो। चलो। रुक तो अपन जानू फोन लगा लेथंव, ओकरो तीर बात कर लेथंव, शिमला जाए वाला प्लान एडिट हो गे कहिके। अरे, फोन आहे। हेलो। हेलो। हेलो, हाँ। हाँ, शिमला जाए वाला ना? आय? शिमला जाने वाला रहेन ना, वो सक्सेसफुल हो गे। ऐसे का? हाँ। अरे दादा रे, काम हो जाही रे, काम हो जाही रे। रख, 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 रख। अब तो राजा के काम तमाम। हेलो। हेलो। कहाँ पहुँचे जी? अभी रास्ता में हन बाबूजी। ले चल, ठीक हे, आराम से जाहू। हाँ। हेलो, कहाँ पहुँचे जी? कामाख्या देवी के मंदिर पहुँचे हन बाबूजी। चल ठीक हे, आराम से धीर लगा के जाहू। हाँ बाबूजी। सोना? यही मंदिर हरे। कामाख्या देवी के। हाँ, अच्छा दिखत तो हे। ठीक हे ना? लेकिन जगह कुछ ज्यादा ये नहीं दिखत हवय। तो मंदिर ऐसे रहिथे, हाँ। अच्छा, चल ना, जाबो अंदर। रुक ना थोड़ा, मैं आत हूँ ओती बल। हाँ, ले ठीक हे। हाँ। रुक तो फोन लगा लेथंव, कोन मेर पहुँचे, का करे तेला। ए, हेलो। हेलो। हाँ, कहाँ पहुँचे आज? बिल्कुल पास में पहुँच जात हूँ। कति बे में दिखबे नहीं करत हस। अरे, ज्यादा नहीं, 2-3 किलोमीटर दूर में हूँ पगली। हमन पहुँच गए, थोकन जल्दी जस्ट आत हूँ, आय? हाँ। हाँ, हाँ। रखत हूँ ना? हाँ, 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 हाँ। कैसे इतना टाइम हो गया, आत नहीं हे? खड़े हैं जी। अरे, आ गे। देखत रहे हम। हाँ, चल ना घूमबो हमन ह। ठीक हे ना, लेकिन हर तरफ कार ह नहीं जावय। हाँ, वो बात सही हे। स्कूटी किराया में मंगा लेथन। चल ना, तो ले लेथन। हाँ, ठीक हे, रुक जा, मैं कॉल करत हूँ। हाँ। कैसे अभी तक नहीं आई स्कूटी? यही लोकेशन पे बुलाया है। भैया। हाँ भैया। मैं बुला रहा था, यही स्कूटी हरे? हाँ, यही भैया है। ठीक, तो दे न भैया, हमन घूमे जाबो। 5000 लगेगा भाई। ठीक है, 5000 डाल देता हूँ, फोन पे मैं कर देता हूँ। ठीक है ना, ये लो। ठीक है, ले जाओ। हो गए? हाँ। ठीक से पकड़े रहिबे ना? पकड़े, हाँ। रास्ता ऊबड़ खाबड़। काकर फोन आ गे? बाबूजी के। अच्छा, बात कर लो। हाँ बाबूजी। कहाँ पहुँचे हो राजा? पहुँच गए बाबूजी, शिमला पहुँच गए। चल ठीक है, बढ़िया। ठीक बाबूजी। चलो, नदी तरफ जाबो, मस्त फोटो वोटो खिंचवाबो, सेल्फी लेबो, उधर रोमांस करबो, ठीक है? ठीक है। चलो। कतना मस्त सुहाना हे ना। अच्छा लगत मंदिर। दूती बर अउ रास्ता हे ना, का ना? हाँ, हवय ना। आई, तभे तो कतना सुंदर दिखत हे। कैसे पुराना जमाना के आदमी मन ना कतना मस्त फूल के चित्र बनाए हे। हाँ, सही में। हाँ। एमा सब झन नाव लिखथे का, हमू मन नाव लिखबो का? चल ना। चल। राजा सोनाम। हाँ, लिख ना। रुक ना, पथरा उठान दे मोला। भैया। हाँ। ए शिव वाला मंदिर कहाँ हे? अरे वो दे, वो दे, जस्ट दिखत ही हे शिव मंदिर। अच्छा, वो नीला ऊपर में तेन वाला? हाँ, हाँ। अच्छा। वही मंदिर हे। ठीक हे भैया, चला। बेटा, आज तो तोर काम तमाम, रफा दफा, सेटिंग तो मोर आय, एंजॉय पानी एकर संग में मैं करूँ। चल, एक बार सेल्फी वेल्फी ले लेते हैं। अबे ते फोटो खिंचा गे, अबे मैं घर तक भेजत हूँ, रील बना। हाँ। The number you are trying to call is currently not reachable. तो कैसे बंद बतात राजा बेटा के नंबर? अब दोनों मिल गए, ऐश के जिंदगानी बिताबो। सही में? अरे चल, एक जगह चल। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी जो आप मन ह नाटक देखत हो, सुनत हो, ये सत्य घटना पे आधारित हे। हाँ तो संगवारी हो, ये कदम ला आप मन ला कभी नहीं उचरना हे। अपन अपन माँ बाप से सुनता सलाह हो जाना चाहिए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।